और केड़े केड़े दान मैं थाने सिमरूं भोमिया जी, थे रखो भगती दोमा। हे मारो रखो सदा महिमा। एक बार और निवेदन करूं, हो सके अगर तो थोड़ा आगे आ जाओ तो कईं गावण में मोने थोड़ी आसानी रहे। और आप ही जाओ तो यूं छेटी छेटी लारे बैठणो कोई मतलब कोनी। तो हो सके तो आगे आओ ताकि कईं मोने भी गावण आनंद आवे और लारलो टाइम है जो होरो निकले, क्योंकि लारलो टाइम बड़ो दोरो निकलिया करे, क्योंकि आ एक एड़ी टाइम होवे जकी टाइम रे मांयने नींद री झपकियों आ जाएगी। क्या बात है, होनी जी देख लो, दर्शकों मान बैठ गया। तो क्योंकि लारली टाइम होनी जी तो दोरी निकले हो। क्यों आ एक एड़ी भद्रा री घड़ी कह्या करो, जकी टाइम हकरो भलो केड़ो हेंठो आदमी होवे नी, उणने एक बार नींद आपरी गिरफ्त में ले लिया करे। बहुत बहुत धन्यवाद। आगे आया तो कोनी, अन नी आया वो नी धन्यवाद। सूर न देखे टीपणो और सुगन न देखे सूर। ए मरणे ने मंगल गिणे, ए जारे मुख पर बरसे नूर। जननी जणे तो चार जण, और मत गिणजे 40। चारूं रण में जूझता, अरे बीरा लागेला 40। जननी जणे तो एड़ा जणे, भक्त दाता के सो। नहींतर रहीजे बांझड़ी, माँ मत ना गमाजे नूर। देखो सज्जनों, इण कलयुग रे मांयने भोमिया जी महाराज होवे, आपे लोग कह्या करो के कवि लोग भी लिखिए, भाकर भाकर भोमिया केड़े केड़े थान। तो एक चीज संत लोग आ ई बतावे भाई, ए सब नित्य अवतारों श्रेणी में आया। दो तरीके रा अवतार धरती माथे बताया। पहलो बतावे निमित्त अवतार, जको कोई फिक्स कारण होवे, जैसे राम जी रो अवतार रावण हारू होयो, कृष्ण भगवान रो अवतार कंस हारू होयो, वे सब निमित्त अवतार है। और दूजा अवतार इण धरती रे माथे जैसे भोमिया जी महाराज है, पितर जी महाराज है, कोई साधु संत है, ए सब जीव रे कल्याण वास्ते धरती रे माथे आया करे, क्यों भगवान खुद है तो कोई छोटे मोटे गांव में धरती माथे आ नी सके, तो आपरे रूप में इन्होंने धरती रे माथे मेल्या करे। पण ए हाव होरा नी होवे हो, लारले जन्म रो बड़ी है जो भक्ति करी हुई होवे, जणे कुल रे मांयने है जो कोई उण कुल रा बढ़िया भाग होवे, जणे उण कुल रे मांयने भोमिया जी महाराज होया करे। और कलयुग में परचा पड़े और दुनिया उन्हें खम्मा खम्मा करे। बाकी जन्म हेंगो रो एक ही तरीके हूँ होवे। आपरो जन्म यूं होयोड़ो, मारो जन्म यूं होयोड़ो, और जका है जिता इण कलयुग में नित्य अवतार हुए, वे जन्म बिल्कुल सेम तरीके हूँ हुए और सेम शरीर लेन पैदा हुए। लेकिन पुरखदास जी महाराज एक भजनों में लिख्यो, एक ही रंग, एक ही वर्ण, एकण घाट घड़िए, और तपधारी रा देख तमाशा खमा खमा करिए। आ यों रे लारले जन्म रो तप होया करे, जणे यों रा परचा पड़िया करे। जय हो। तो भोमिया जी महाराज ने याद करो और कवि लोग भोमिया जी महाराज ने निमंत्रण देवे और लिखे, अरे भोमिया जी सिरदार म्हारा, अरे राठौड़ी सिरदार। अरे घुड़ले रे गमके आजो वो भोम्या जी महाराज। घुड़ले रे हम गमके आजो वो तेजू सिंह जी आप। एक बार दोनों हाथ जोड़ो के करो। बोलो भोले महाराज की। अरे गाँव आंगने ऊं माई, थारी जागी जोत सवाई। गाँव आंगने ऊं माई, थारी जागी जोत सवाई। गाँव आंगने ऊं माई, थारी जागी जोत सवाई। अरे गाँव आंगने ऊं माई, थारी जागी जोत सवाई। आरतियों री वेळा आजो भोम्या जी सिरदार। आरतियों री वेळा आईजो म्हारा तेजू सिंह जी आप। भोम्या जी सिरदार म्हारा, ए कुण सरदार। भोम्या जी सिरदार म्हारा रणबंका सिरदार। राठौड़ी सिरदार। अरे, घुड़ले रे हम गमके आईजो वो भाटी राजा आप। भाटी कुल रे माई, आ जागे जोत सवाई। ए भाटी कुल रे माई, थारी जागे जोत सवाई। भाटी कुल रे माई, थारी जागे जोत सवाई। अरे भाटी कुल रे माई, थारी जागी जोत सवाई। ए भगतिया बुलाए आजो वो राठौड़ी सिरदार। ए भगतों रे हेले आईजो वो भाटी राजा आप। भोम्या जी सिरदार म्हारा भाटी कुल सिरदार। भोम्या जी सिरदार म्हारा भाटी राजा आप। घुड़ले रे, घुड़ले रे, घुड़ले रे गमके आजो वो राठौड़ी सिरदार। अरे बारस रो दिन आवे, अरे मेळो जोर भरावे। अरे तप चांदणी आवे, थारे मेळो जोर भरावे। चांदणी आवे, थारे मेळो जोर भरावे। अरे तप चांदणी आवे, थारे मेळो जोर भरावे। मेळा में बेगा आवो राठौड़ी सिरदार। हे मेळा में बेगा आईजो वो तेजू सिंह जी आप। भोम्या जी महाराज म्हारा भाटी कुल सिरदार। अरे तेजू सिंह जी आप म्हारा भाटी राजा आप। घुड़ले रे, घुड़ले रे, घुड़ले रे गमके आजो हो, तेजू सिंह जी आप। हे घुड़ले रे हम गमके आईजो वो भाटी राजा आप। घाघरा बाजे, थोरे झालर रो झंकार। ढोलों रे, ढोलों रे, ढोलों रे ठमके, आजो ओ राठौड़ सिरदार। ये ढोलों रे ठमके, आईजो ओ तेजू सिंह जी आप। जी महाराज म्हारा भाटी कुल सिरदारा। भाटी राजा आप म्हारा तेजू सिंह जी आप। ढोले रे, ढोले रे, ढोले रे गमके आजो ओ राठौड़ सिरदारा। ये घुड़ले रे गमके आईजो ओ तेजू सिंह जी आप। भगत मंडल यूं गावे, थारे चरणां शीश नवाया। भगत मंडल जस गावे, चरणां में शीश झुकावे। भगत मंडल यूं गावे, चरणां में शीश नवाया। भगत मंडल जस गावे, चरणां में शीश झुकावे। अरे म्हारो बेड़ो रे पार लगावो, भाटी कुल सिरदार। म्हारो बेड़ो पार लगाईजो, तेजू सिंह जी आप। भाटी कुल सिरदार म्हारा, अरे भोमियाजी सिरदार। ये भाटी कुल सिरदार म्हारा, भोमियाजी सिरदार। हे घुड़ली रे गमके आईजो, तेजू सिंह जी आप। हे घुड़ली छड़ने आईजो, भाटी राजा सिरदार। बोलिए तेजू सिंह जी भोमियाजी महाराज।